सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर रउआ लोग के बीच हम लेके आइल बानी भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव से जुड़ल एगो खबर रउआ लोग के बीच हम सुनावे जा रहल बानी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि उ खबर एगो जौन बाटे बहुत ही जबरदस्त फिल्म से, बहुत ही जबरदस्त सिनेमा से जुड़ल उ खबर रउआ लोग के बीच हम पेश करे जा रहल बानी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के आवे वाला फिल्म जौन फिल्म पर बैन लग गई, बैन लग गई जौन फिल्म पर रउआ लोग समझ गए कि कौन फिल्म हो सकता। जी हाँ, सही रउआ लोग समझनी, बाबरी मस्जिद की ही हम बात कर रहल बानी, जौन की खेसारी लाल यादव के बहुत प्रतीक्षित आगामी फिल्म रहे लेकिन बैन हो गई। रउआ लोग के बता दी कि ओमे के ई गाना सबसे सुपर डुपर हिट रहे। जी हाँ, जौन की स्क्रीन पर स्लाइड शो के माध्यम से रउआ लोग के बीच देखावल जाता। ई गाना ओमे के जबरदस्त तरीका से हिट गाना रहे। अगर ई गाना रिलीज हो गई रही, यानी ई फिल्म रिलीज हो गई रही, तो 2017 के शायद नंबर 1 गाना बने से एकरा के कोई ना रोक सकत रहे। लेकिन बहुत ही गड़बड़ रिजल्ट आई कि खेसारी लाल यादव के ट्रेलर तो रिलीज भइल, जौना फिल्म के नाम रहे बाबरी मस्जिद, ओकर ट्रेलर रिलीज भइल, लेकिन सेंसर बोर्ड के तरफ से ये फिल्म पर बैन लगा देहल गई। ना तो ई गाना 2017 के सबसे सुपर डुपर हिट गाना हुई, जौन गाना के फोटो रउआ लोग के बीच स्लाइड शो के माध्यम से रउआ लोग देख सकतनी। इहे गाना रहे जौन की वो फिल्म के सबसे सुपर डुपर हिट गाना रहे। इहे गाना से ये फिल्म के जान रहे। और ई गाना अगर सही में रिलीज भई रही थी, यानी फिल्म रिलीज भई रही, तो ई मार्केट जबरदस्त गाना बनी। जहाँ भोजपुरी के ताजा तरीन खबर के बीच हमने कैसे लिया उतरमसन, बस अभी लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन